भाई साहब, बीच में उठ रिया हो, मैं माँ का भजन गा रहा हूँ। एक माँ का बेटा यदि बीच में उठ के जाता है तो मैं क्या नोट करूं मेरे पेपर पे, क्या लिखूं कि आप श्रवण है? माँ की महिमा गा रहा हूं और आप रवाना हो रहे हैं, कोई दिक्कत नहीं। मैं नहीं कहता कि आप रुको, मैं तो कहूं जिता बेगा जाओ, हूं बेगी आरती करूं। मैं क्यों रोक रियो हूं थाने? मारे किसी ब्याव बिगड़े, मारे किसी कोई वोट बैंक ग्राफ कम पड़ रियो है? नहीं, मैं क्यों रोक रियो हूं कि कुछ समय भगवान को दो साहब। 6-6 महीना घरां में बैठा, मुंडा रे पाटा बांधियोड़ा, कुण केवा थाने जागरण में जाओ? कोई कियो कांई, थारी मनवार करी? 6 महीना में कोई घरे आर कियो कांई जागरण में हालो? मोर बोलता मोर। ठीक है, अबके तो बचगा, बाकी पहलकाला में तो कांई आयोडेक्स चोपड़ी मोरां में, छे, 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 छे। हित गियो टींडिया लाऊं ना, और पहली भिंडिया ले ले। हित गियो तानसेन लाऊं ना, और पहली रजनीगंधा ले ले। हाँ, अबके तो साहब नहीं पोळाई है, कुर्सी माथे बैठा बैठा खुद ही हुण रिया है। अबके तो एरा डंडा हळका वियोड़ा है, क्योंकि घणा चटकाया 12 महीना पहली, ठे, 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 तेल पायोड़ो 2 साल रो। हाँ, तो थाने कोई मनवार नहीं करेला कि जागरण में रुको आप। मैं क्यों कह रहा हूं, आया हो तो कुछ नई चीज लेके जाएं आप। आप ग्राहक बन के आए हो तो कुछ सौदा करके जाएं, व्यापारी बन के आए हो तो कुछ बिजनेस करके जाएं, यदि भामाशाह बन के आए हो तो कुछ दे के जाएं आप। ये लेने की जगह साहब, सत्संग है ये। ये प्रोग्राम नहीं है, जागरण है। और हम प्रोग्राम नहीं करते, हम जागरण करते हैं। इसलिए आप श्रवण है, मैं मानता हूं आप सब मेरे भाई हैं, श्रवण है। और आ बात लगभग अभी 500 जणा बैठा, 500 में जे पांच आदमी भी सुबह आपरा माँ बाप को राजी बोलगा, घरे जार धोक दे दियो, तो ओम डिगरना का 150 किलोमीटर का आणा सफल हो गया। पांच आदमी भी माँ बाप ने धोक दे दियो ना, तो मारो गांव गोतो खाणो सफल हो गयो। मेरे पांच भाई भी श्रवण बन गए तो समझ लो 12 महीना में कितना श्रवण बणी, 365 दिन वे, रोज रा पांच श्रवण बणे तो 12 महीना में तो मायता ने घाल दे जीवता ने हरिद्वार, हिनान कराउने हो, थानी गुड़ ले यार पिकअपड़ी में घाल लेना, लेकिन भाई, हाँ, इसलिए थोड़ा श्रवण बने साहब। आपका नाम श्रवण रखा है तो क्या हुआ, श्रवण के लक्षण चाहिए। आपका नाम कुलदीप है तो कुल के दीप बनने चाहिए। घणो ही नाम कुलदीप है, पण लिखतरा पेरियोड़ो हूतो गुदड़ा में है। थोड़ो लेट आयो, बूट खोलना भूल गो। अरे तो बूट इतना मूंगा गुदड़ा में लिया हूतो। आपका नाम राम किशोर है तो आप ऐसे किशोर बने, आप ऐसे सज्जन पुरुष बने, मायता रो नाम रोशन करे आप। ऐसी लिस्ट पे नाम चढ़ाए। आज भामाशाहों की सूची में अच्छो काम करे जणे पहली नाम आवे सन ऑफ, फलाण जी रो नाम सन ऑफ बेटो भागीरथ जलम्यो, जणे कुल में समाज में नाम वे के नी वे कि फलाण जी मिंदर रो ईंडो चाढियो, एड़ो भागीरथ बेटो जलम गो। हेर बोई जे कुंडल कांड में पकड़ीज गो वे तो बेटा सेल्फी लेवे, मेरा साथी भीलवाड़ा से गोता खा गया। ऐसा काम ना करे भाई। हाँ। जरा थोड़ी माँ की महिमा सुणा रियो हूँ, आप बड़ा प्रेम सुणो। आपने पसंद नहीं आवे तो मैं डिजाइन चेंज कर दां, कोई नहीं। मारे कने पॉलिस्टर भी है, छींट भी है, धोरा माथे झूंपड़ी भी है, तारा छाई रात भी है, दिल्ली की सर्दी भी है, चांदनी भी है। मैं सब तरह रो कपड़ो राखां, जेड़ो कोई पहननो चाहे जेड़ो ही हाजर कर दिया। लेकिन आप, मुझे अब पता चला कि आप ग्राहक अलग है। आपको चाहिए प्योर देसी घी, और वो भी हमारे पास बिलोवणे का घी है। दो जावणिया लायो आता है, पण बे देऊं 4:15 बजे। हाँ, क्योंकि जिनको डालडा था वो डालडा खा के निकल गए। 200 लीटर दूध ने गर्म करे, 20 किला मावो बण्या करे। 200 लीटर दूध को गर्म करोगे तो मावा 20 किला ही बनेगा। जो मावा के व्यापारी उनको पूछ लो आप, क्योंकि पाणी पाणी। 3 बजे पछे वही जागरण में ढबे जो प्योर मावो है, जो बीकानेर में नहीं मिले, बिना मिलावट को मावो। अब आप बैठा जो प्योर क्रीम हो, cream A1, okay, tested for laboratory। हाँ, आप प्योर क्रीम है, इसलिए मैं आपको बोल रहा हूं, आप क्रीम है, मेरे लिए आप क्रीम है। हाँ। शिखो जी मुल्तान कैद में, ए जी घर बाई रो ब्याव। शिखो जी मुल्तान कैद में, ए जी घर बाई रो ब्याव, भवानी घर बाई रो ब्याव। क्या बात है, ये होती है माँ की महिमा। ये माँ के सपुत्र लाडले श्रवण कुमार पधारे हैं, बहुत बहुत धन्यवाद। बाबूजी आ चीज मने बताई कि ये वारनी क्यों की जाती है। मैं कियो गुरुदेव, कोई पैसो किण जगह लागे, जरूर वारनी रो पैसो तो मारी गाय रे पेट में लागेला। जय हो सरपंच साहब की जय हो। वाह भाई रामकिशोर जी, वाह भाई ओम प्रकाश जी, दो दो सरपंच एक मंच पर, क्या बात है। जय हो, जय हो।